संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 5, जो आप मन ला सितंबर महीना के असाइनमेंट क्वेश्चन में दे हवय गणित के। ठीक, तो प्रश्न क्रमांक 5 का बोलथे, समीकरण हल कीजिए, है ना, अउ एला आलेख विधि से हल नहीं करे बर बोले। ठीक है, आलेख विधि मतलब वो ग्राफ के द्वारा हल होथे। ठीक है, तो वो विधि से हमन ला हल नहीं करना है, हमन ला साधारण विधि से ये समीकरण दे हवय, एला हल करना है। ठीक है, तो समीकरण में हमन का करथन, चर राशि के मान ज्ञात करथन। तो एमा एक ठो चर x हवय और एक ठो चर y हवय। ठीक है, तो x और y के हमन ला मान ज्ञात करना है। ठीक संगवारी हो, एमा दो चर हवय, तो एला हमन दो चर वाले समीकरण बोल सकत हन। तो चलो ये प्रश्न ला हल करथन। ठीक, तो ये प्रश्न ला आप मन का करो, लिख लो। ठीक है, अब मोर मेरा जगह नहीं है। ठीक, तो मैं का करत हूँ संगवारी हो, प्रश्न ला मिटावत हूँ। एला आप मन का करो, अच्छा से लिख लो। ये दो ठो हमन ला समीकरण दे है, अब एला हमन हल करबो। ठीक, तो संगवारी हो, चलो हल करथन। तो ये मेरा हमन ला लिखना है हल। ठीक है, हल लिखे के बाद आप मन लिखा दिया गया, या फिर लिखा दिए गए। ठीक है, दिए गए समीकरण निम्नलिखित हैं। ठीक है, दिए गए समीकरण निम्नलिखित हैं। ठीक है, अतका कन आप मन ला लिखना है। और जो हमन ला समीकरण दे हवय, ओला आप मन लिखव। तो समीकरण का का दे हवय, हमन ला दे हे पहला समीकरण 4x ऋण 5y धन 16 बराबर 0। ठीक है, अउ दे हे 2x धन y ऋण 6 बराबर 0। ठीक है, आप मन देखे हो अभी प्रश्न में ये हमन ला समीकरण दे हवय दू ठो। तो संगवारी हो, येला मान लेथन हमन ह समीकरण 1 अउ येला मान लेथन समीकरण 2। ठीक है, अब समीकरण 1 ला लेके चलथन, तो एमेर मैं लिखत हूँ समीकरण 1 में। ठीक है, समीकरण 1 में, तो समीकरण 1 में जाथन, तो समीकरण 1 का होय, 4x ऋण 5y धन 16 बराबर 0। ठीक है, ये हवय हमर मेरा। ठीक, तो का करथन संगवारी हो, x के मान ला इही में ले ज्ञात करथन। ठीक, तो का कर सकत हव x के मान ला ज्ञात करे बर, जैसे x के मान ज्ञात करना है तो बाकी संख्या ला ओ पार भेज दो। ठीक है, तो 4x बराबर हो जी। ठीक है, तो देखो ये ऋण 5y है, ओ पार भेजूं तो का बनही यहाँ, धन 5y। ठीक है, धन ला लिखे के जरूरत नहीं है। ये धन 16 है तो ए पार आके का बनही, ऋण 16। ठीक, ए मेरा आप मन लिख दा, पक्षांतर करने पर, काकर पक्षांतर करेन, ये दोनों पद ला ये पार लाइन। ठीक है, अब हमन ला x के मान ज्ञात करना है तो ये 4 ला भी हटाए ला पड़ही। ठीक है, तो 4 अउ x के का होवत हे, गुणा होवत हे। ठीक है, x के मान ज्ञात करबो तो 4 के x में गुणा होथे, यदि 4 ला ए पार लाबो तो का हो जही ओकर, एकर मेरा हो जही भाग। ठीक, तो इहू में आप मन लिख दो, पक्षांतर करने पर, काकर पक्षांतर करेन, 4 ला ए पार लाइन, गुणा होत रहिस हे, ए पार आके हो गए भाग। ठीक है, और ये x के जो मान मिली उही ला मान लेथन हमन समीकरण 3। ठीक है, अब का करबो, x के मान जो हमन ला मिले हवय, ठीक है, समीकरण 3 म x के मान मिले हे, तो ओला का करबो, ये समीकरण 2 म रख देबो। ठीक है, तो एमेर मैं लिखत हूं समीकरण 3 से x के मान को समीकरण 2 में रखने पर, ठीक है, में रखने पर। ठीक, तो संगवारी हो, चलो पहली ओला लिखथन। हमर समीकरण 2 का हवय, समीकरण 2 हवय 2x धन y ऋण 6 बराबर 0। ठीक है, अब एमा हमन ला x के मान रखना है, तो 2 अउ x के बीच में होथे गुणा, तो ये हो गए गुणा के चिन्ह। ठीक है, अउ x के मान का मिले हमन ला, 5y ऋण 16 बटे 4। ठीक है, यही मिले है, है ना। अउ एती बर का है, धन y, तो एमे लिख देथंव धन y, अउ एमे ऋण 6 है, तो ऋण 6 अउ एती 0 के 0। ठीक, तो संगवारी हो, हमन हा अभी तक का करेन, अभी तक हमन हा जो दो ठो समीकरण दे रहिस हे ओला लिखेन अउ मानेन समीकरण 1, समीकरण 2, अउ समीकरण 1 म ले का करेन, पक्षांतर करके x के मान ला ज्ञात करेन, अउ x के मान जो हमन ला ज्ञात होइस ओला हमन ये समीकरण 2 म रखेन। तो ए में रखा है, देखव ये x के जगह म ये x के मान हा लिखा गे। ठीक, तो संगवारी हो, जगह ह नइ हे, एकर सेती येला मोला मिटाए बर पड़ही। तो आप मन का करव, अतका ला लिख लव, ठीक है। ओकर बाद मैं आप मन ला ये मेर ले आगे हल करके देखाहूँ, ठीक है। अउ ये जो x के मान हवय समीकरण 3, येला आप मन ला याद रखना बहुत जरूरी हवय, एकर हमन ला आगे उपयोग परही, ठीक। तो अतका लिख लव संगवारी हो, एकर आगे मैं हल करके दिखावत हूँ। तो संगवारी हो, अतका कन ला आप मन ह लिख डरे हव, ठीक है। अब एकर आगे आप मन ला हल करके मैं बतात हूँ, ठीक। तो का कर सकत हन, गुणा होवत हे 2 के, तो गुणा कर देथन, ठीक है। तो येला ये प्रकार से आप मन लिख सकत हव, 2 के गुणा होही पहली 5y मेरा, ओकर बाद ऋण 2 के गुणा होही 16 मेरा, ठीक है। और ये नीचे में का हवय, 4 हवय, ठीक है। अब ये हवय धन, ठीक है संगवारी हो, एकर नीचे में 4 है, तो हमन ला ये y के नीचे में भी 4 लाना है, तो एकर ऊपर में आप मन 4 के गुणा कर दव और नीचे में भी 4 के भाग कर दव, ठीक है। तो 4 4 कट दिही, है ना। और ये 6 में भी हमन ह 4 के ऊपर में गुणा कर देथन, है ना, और 4 के भाग कर देथन, तो 4 और 4 कट दिही, है ना, एमे लिख देथन 0, ठीक। का करेन, अच्छा से समझव, ऊपर और नीचे में 4 के गुणा और भाग करे हन, ठीक है, ये दोनों कट दिही, तो एमेर y बची, एमेर 6 बची, मतलब ओला हमन ऐसे लिख सकत हन, ठीक। आगे बढ़थन, तो ये देखव, ये 2 पंचे कतका हो गए, 10, ठीक है, y के y, ठीक। अब एला देखव, ये कतका होही, 16 दूनी 32, तो ये कतका होही, ऋण 32, ठीक है। नीचे में का है एकर, 4, ठीक। अब एती देखव, धन, ये का हो गए, 4 के गुणा y मेरा होही, तो ये हो गए 4y, और नीचे में का है, 4, ठीक है। ऋण 6 के गुणा 4 मेरा होही, तो 6 चौक 24 और नीचे में 4 बराबर 0, ठीक। अब हमन का कर सकत हन, तीनों के हर ह बराबर है, तो हर ला लिखबो एक बार, ठीक है। तो एमे लिखत हूँ मैं ह 10y ऋण 32 धन 4y ऋण 24, ठीक है। और एकर हर में का हवय, 4, तो एला लिख देता हूँ 4, एमे लिख देता हूँ मैं ह 0, ठीक। अब का कर सकत हन, देखो ये 10y धन में है और ये 4y भी धन में है, तो धन और धन हमेशा जुड़थे, चिन्ह भी धन के लगथे, तो 10 और 4 जुड़ गए तो कतका मिल गया है, 14y, ठीक। अब येला देखो, ये ऋण 32 है और ऋण 24 है, तो ऋण ऋण हमेशा जुड़थे, चिन्ह हमेशा ऋण के लगथे, तो ऋण, है ना, 32 और 24 ला जोड़बो तो कतका मिलही हमन ला, 56, ठीक है। अब ये 4 के बात आथे, ठीक है, तो ये 4 के का करो, ए पार भाग होवथे, ओ पार एला कर दो तो का हो जी, ये 0 मेर जाके एकर गुणा हो जी। एमेर लिख दा आप मन हा, पक्षांतर करने पर का करे हन, 4 के पक्षांतर करेन, गुणा ए पार भाग होत रहिस हे, तो ए पार का हो गए, 0 मेरा गुणा हो गए, ठीक है। अब ये ए मेर का है, 14y ऋण 56, ठीक है, बराबर ए ह का हो गए, ये ह 0 के गुणा कोई भी संख्या में होथे तो का मिलथे हमन ला, 0, ठीक। अब हमन ला ये y के मान ज्ञात करना है, तो 56 ला ओ पार भेज दव, तो एमेर का बची, 14y बराबर ऋण के पक्षांतर धन, ठीक है, और एमेर का आगे 56, तो धन ला लिखे के जरूरत नहीं है, ठीक है। अब संगवारी हो ये y, ठीक है, अब 14 के का होवत हे, y मेर गुणा, पक्षांतर करहूं त का होही, 56 मेर आके ओकर भाग हो जाही, ठीक है। अउ जब आप मन ह येला भाग देहू, ठीक है, तो जब 56 म आप मन ह 14 के भाग देहू तो 14 चौक कतका होथे, 56, ठीक है। तो का मिलिस हमन ला, 4। तो y बराबर का आगे हमन ला, 4 मिल गे, ठीक, y के मान मिल गे हमन ला 4, ठीक। का का करें, एक बार अउ समझा देथंव। अतका ये लाइन ला आप मन लिखे रहे हो, ठीक है। का करे हन, 2 के अंदर म गुणा करें तो 2 के गुणा 5y मेर होइच, 2 के गुणा ये 16 मेर होइच, है ना। ओकर बाद ये एकर हर म 4 हवय, ठीक है, एकरो हर म 4 है, लेकिन एकर हर म 4 नहीं रहिसे तो एकर हर म मैं 4 लाएंव, ठीक। 4 कैसे लाएंव, ऊपर म 4 के गुणा करेंव, नीचे म 4 के भाग करेंव, इहू म उसने करेंव। ओकर बाद ये हो कतका हो गे, 5 दूनी 10y, 16 दूनी 32, ठीक है। 4 के गुणा y मेर 4y, है ना, अउ 6 चौक 24, तीनों के हर बराबर रहिसे, एक बार लिख देन, ठीक है। ओकर बाद 10y अउ 4y जुड़ी तो 14y, ऋण 32 अउ ऋण 24 जुड़ी तो ऋण 56, है ना। अउ ये 4 ला का करेन, ए पार भेज देन, काबर ए पार भाग होत रहिस त ए पार हो गे गुणा, अउ ये शून्य के गुणा होही 4 मेर तो मिल गे शून्य। 56 के मेर ऋण म रहिसे तो एला ए पार लाएन तो धन हो गे। एमेर लिख सकत हो आप मन ह पक्षांतर करने पर, ठीक है। अब का करें हमन, 14 के मेर गुणा होत रहिसे त ए पार भेजेन, तो इहू में लिख दा आप मन पक्षांतर करने पर, ठीक है। अब जब 56 में आप मन 14 के भाग देहू तो आप मन ला 4 प्राप्त होही, ठीक। तो संगवारी हो, y के मान हमन ला का मिल गे, 4 मिल गे, ठीक है। येला आप मन ह मान सकत हव, ये हरे हमर समीकरण 4, ठीक। अब समीकरण 4 ले जो y के मान हवय, है ना, वोला समीकरण 3 म रखबो, जेन म हमन x के मान निकाले रहेन, ठीक। तो संगवारी हो, आप मन अतका ला लिखव, ठीक, अउ y के मान 4 आहे, अतका ला लिखव, फिर आगे हल करथन। तो संगवारी हो, अब का करबो, समीकरण 4 ले y के मान ला कामा रखबो, समीकरण 3 म, ठीक है। तो समीकरण 3 का रहिसे, x बराबर 5y ऋण 16 बटे 4, ठीक है, यही रहिसे, आप मन देख सकत हव, लिखे हव त, है ना। ओकर बाद ये हो गे x, ठीक है, y के मान रखना है हमन ला, तो y के मान का मिले, 4, तो 5 गुणित 4, ठीक है, y के जगह म 4, ऋण 16, नीचे म का है, 4, ठीक। ये x, 5 चौक कतका हो गे, 20, ऋण 16 बटे 4, ठीक है। ये x, 20 म 16 घटाओ, ठीक है, 20 म जब 16 घटी त का मिलही, 4, नीचे म का है, 4, ठीक है। और जब आप मन हा 4 म 4 के भाग देहू तो आप मन ला मिलही 1, ठीक है। 4 एकम कतका होथे, 4। तो संगवारी हो, ये हमन ला x के मान मिल गे अउ y के मान भी हमन निकाल रेन। तो आप मन लिख दहा, अतः समीकरण का हल, ठीक है, x बराबर 1 तथा y बराबर 4 है। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो समीकरण दिए गे रहिस हे, वोला हमन ह हल कर पाएन। तो संगवारी हो, जो समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि आप मन के जो आगे के क्वेश्चन है, ओला यदि मैं हा ये चैनल में बना के अपलोड करहूँ, त ओकर सूचना सबसे पहली आप ला प्राप्त होही और आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह अतका ज्यादा खराब हवय कि ओमन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक विनम्र निवेदन है आपसे, एक प्रयास जरूर करहू मोर ये वीडियो ला वो गरीब लइका मन तक पहुंचाए के, ताकि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।